ऐसे तो गीत नहीं कि एक लाल फूलों में गमक नहीं, परदेसी बलम के आस नहीं, पिया चिट्ठी लिखी भेजब साड़ी में, रौड़ाई में कवना गाड़ी में, धनी काहे खातिर भेजबू साड़ी में, हमें आयम जौन सेवा गाड़ी में। बिहार के लोग खातिर तो बिहार में नौकरी नहीं खे, तो जौन सेवा गाड़ी बा कि उ मोदी जी बना दिले बानी कि जौन सेवा गाड़ी में आवे के बा। धनी काहे खातिर भेजबू साड़ी में, हम आए में जौन सेवा गाड़ी में, एक लाल फूलों में गमक नहीं, परदेसी बलम के आस नहीं। कि छठ के टाइम पर आता ना गाड़ी में भीड़ होखेला कि वो गाड़ी छूट जाई है। चारों बगल तक कोने कोने में बिहारी हमनी के भरल बानी सन, तो वो घड़ी तक गाड़ी में कमते ठूसा ठूसी होखेला। आ तब हुआ माने गांव में हमनी के फैक्ट्री ना बैठता। तो का होई, जेने तेने आदमी कमाए खातिर बाल बच्चा पोसे खातिर बाहर निकलबे करी, आ ठूसा ठूसी हुए ट्रेन में होबे करी वाला। जौन सेवा ट्रेन खुलल बा भी, दो चार को खुले वाला हुई तो खुल जाई। धन्यवाद। सब्सक्राइब कर मत भूला, हमारा बात के बुरा भी केहू मत मानो।